अलगा देखा हेला काहिकी गोटे ना पाखे आउ गोटे ना लेखा हेला काहिकी लेखा हेला काहिकी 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 प्रेम करी कांदुची काहिकी काहिकी प्रेम करी कांदुची भूली बाबाई जत चाहिले भी भूली बाबाई जत चाहिले भी मने पड़े प्रेम बेसी प्रेम बेले बेले थाए छाती तले बेले बेले परदेसी भूली बाबाई जत चाहिले भी मने पड़े प्रेम बेसी प्रेम बेले बेले थाए छाती तले बेले बेले परदेसी जदि प्रेम थिला अलगा देखा गेला काहिकी जदि कथा थिला अलगा देखा गेला काहिकी मोर छाती तले आउ गोटे छवि अंका गेला काहिकी अंका गेला काहिकी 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 प्रेम गेला काहिकी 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 प्रेम गेला काहिकी हाय हाय रे छोट मोली सिंथिरे देवी सिंदूर नली तुमर जीवन सुना संखाली लभ कली लबिली हेली जीवन साथी करिबी बोली हृदय भरुआरे तोते रखिली छाती चिरी देखाई देवी तोते केते भल पाए बोली तोर मनर पेड़ी खुल गरी हागली लब गली गरी एपटे टिके बुल मर दिल देई देली तोर मनर पेड़ी खुल गरी हागली लब गली गरी एपटे टिके बुल मर बिंदिया তোমার এই কি অবস্থা তোমার হাতের ব্যাগ ধরে আখি উধার ধার লুহ ধরে হঠাৎ এটি কোন হয়েছে বিন্দিয়া বিজু ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁଁ ଘର ଛାଡି ଚାଲି ଆସିଛି ବିଜୁ ବିନ୍ଦିଆ ବିଜୁ ତମେ ସବୁ କରି
किती ठिकाणी विद्या तो मुठा मुठा ठीक ଅଛି ତ ବିଜୁ ମୋ ବାପା ମୋ ବାହାଘର ଠିକ କରି ଦେଇଛନ୍ତି ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ବାହାଘର ନାହିଁ ବିଦ୍ୟା ନାହିଁ ତେଣୁ ମୁଁ ଘର ଛାଡି ସବୁଦିନ ପାଇଁ ତମ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି ବିଜୁ ହଁ ଚାଲି ଆସିଛି ବିଦ୍ୟା ଶେଷରେ ତମେ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲ କାମ କରିଦେଲ अरे এই কথাটা যদি এই শহর লোক জানলে তো বাপা মাଙ୍କ মান সম্মান ସବୁ ମାଟିରେ ମିଶିଯିବ তো ବାପା এই ସମାଜ ଆଗରେ ମୁଠା ଟିକେ ଭାତ ଚାଲି ପାରିବେନି ସେଥିପାଇଁ କହୁଛି ବିଦ୍ୟା ତମେ ଏଠୁ ଫେରି ଯାଅ ଆଉ ମୋତେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ଠିକ ଅଛି ବିଜୁ ଯାହା ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ବାପା ମା ସାଙ୍ଗ ସାଥୀ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବଙ୍କୁ ଛାଡି ଚାଲି ଆସିଛି ଯାହାର ହାତ ଧରି ଜୀବନରେ ଲମ୍ବା ବାଟରେ ବାଟ ଚାଲିବି ବୋଲି ଭାବିଥିଲି ସେ ଯଦି ଆଜି ମତେ ଅଧା ବାଟରେ ବାଟ ବୁଣା କରି ଚାଲି ଯାଉଛି ତାହେଲେ ମୁଁ କାହା ପାଇଁ ବଞ୍ଚିବି ବିଜୁ କାହା ପାଇଁ ବଞ୍ଚିବି ନାହିଁ ବିଦ୍ୟା ମତେ ଛାଡେ ଚାଲି ଯା विद्या शेषर मते अभिमान कला ठीक अछि विद्या ठीक अछि बहुत तुम कथार राजी बहुत तुमको दूरे दूरे बहुत लोग नहीं जीपे हेले विद्या मो पाखरे किछि टंका पैसा नाही रहिबा कोठी खाइबा कौन সেই কথা ভাবিলা বেଳକୁ ମୋ ମୁଣ୍ଡ କଣ ହେଇଯାଉଛି ସେଥିପାଇଁ ତମେ ଚିନ୍ତା କରନି ବିଜୁ ମୁଁ ଘରୁ ବାହାରି ଆସିଲା ବେଳେ କିଛି ଟଙ୍କା ପଇସା ସାଥିରେ ଆଣିଛି ଏଥିରେ ଆମେ କିଛି ଦିନ ଚଳିଯିବା ବିଜୁ ଚାଲ ବିଜୁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବିଦ୍ୟା ଆଉ ଚାଲ